नमस्कार दोस्तों, भोजपुरिया चौपाल में आप सभी का हार्दिक स्वागत है। भोजपुरिया चौपाल की इस कड़ी में आइए मिलते हैं त्यागी जी से। बहुत बहुत साधुवाद आदरणीय आशुतोष सर जी और भोजपुरिया चौपाल के सभी श्रोतागण के, सभी दर्शकगण के हमारा तरफ से बहुत बहुत साधुवाद बा, प्यार बा। और आप लोगों का प्यार मिला था एक लिए और हम भोजपुरिया चौपाल से आप लोगों के आभारी बानी। तो आइए हम आज के कड़ी में एक व्यंग गीत के साथ आप लोगों से मिला था। ध्यान देने वाली बात बा, लाख पहरा लगल खूबे सेना बिछल तबो बैंक के टूटा ताला मिलल चोर पकड़ा के जेल में आ गई ले जब मंत्री के साला के साला मिलल लाख पहरा लगल खूबे सेना बिछल तबो बैंक के टूटल ताला मिलल केहू लूटता घरे में भरे खातिर केहू हरा ता घरे में रहे खातिर केहू लूटता घरे में भरे खातिर केहू हरा ता घरे में रहे खातिर केहू खा के आघा के बायठत चलल आज वही के ढेर बोला बाला मिलल चोर पकड़ा के जेल में आ गई ले जाओ तो मंत्री के साला मिलल लोग चारा या कंबल से हाला करे ओढ़ी खादी ना केहू के भाला करे लोग चारा या कंबल के हाला करे ओढ़ी खादी ना केहू के भाला करे जेके और छिन समझी के पठवनी सबे आज ओहू के घर में घोटाला मिलल चोर पकड़ा के जेल में आ गई ले जाबू तो मंत्री के साला मिलल बाटे स्वार्थ में सबही अकारत भइल केहू अमेरिका गइल केहू लंदन गइल बाटे स्वार्थ में सबही अकारत भइल केहू अमेरिका गइल केहू लंदन गइल सुख के ओढ़ी के दुलही लुगरिया फटल सुख के ओढ़ी के दुलही लुगरिया फटल कही दिन से न लाल के नेवाला मिलल चोर पकड़ा के जेल में आ गई ले जाओ तो मंत्री के साला मिलल साच कहला पे त्यागी जरावल जले ये हीरा पटास हरदम
सतावल जाले साच कहला पर त्यागी जरावल जाले ये हीरा पटा पहरदम सतावल जाले बेर बेर देखी इहे बायो चरज भइल बेरी बेरी देखिए बायो चरज भइल माल गायब बंद देखी ताला मिलल चोर पकड़ा के जेल में आ गई ले जाब मंत्री के साला मिलल लाख पहरा लगल खूबे सेना बिछल तब बैंक के टोटल